नाज़रीन, अवाम टीवी खबरनामे में आपका खैर मकदम है। आगाज करते हैं हदीस मुबारका से। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। हजरत अब्दुल्लाह बिन मसूद रज़ियल्लाहु तआला अन्हु बयान करते हैं कि आन हज़रत सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, क्या मैं तुम्हें बताऊं कि आग किस पर हराम है? हर उस शख्स पर जो अल्लाह और उसके बंदे से करीब है, उनसे नर्म सलूक करता है, मुलायमत रखता है और इनके लिए सहूलत मुहैया करता है। हदीस मुबारका तिर्मिज़ी शरीफ। खबरों के आगाज से खबर नजर डालते हेडलाइंस पर। सेक्रेटेरिएट की शहीद मसाजिद की असरनो इसी मुकाम पर तामीर की जाए। कुल जमाती कायदीन का रियासती हुकूमत से मुतालिबा। इन कायदीन ने बताया कि जल्दी एहतजाजी लाएअमल का ऐलान किया जाएगा। खान लतीफ खान चीफ एडिटर मुंसिफ की मौत, उर्दू और मिल्लत इस्लामिया का एक नाकाबिले तलाफी नुकसान। मारूफ सनतकार ने उर्दू अखबार और उर्दू चैनल के जरिए उर्दू की बेशबा खिदमत अंजाम दी। मरकजी और रियासती हुकूमतों ने नौजवानों को सब्ज बाग दिखाए और इख्तिदार हासिल करके नौजवानों को फरामोश कर दिया। साबिक सदर जिला कांग्रेस ताहिर बिन हमदान का इल्जाम, उन्होंने बेरोजगारी अलाउंस देने का मुतालिबा किया। उर्दू और मुहिब्बा ने उर्दू का जबरदस्त खसारा, उर्दू दा हल्का एक मुहिब्बे उर्दू से महरूम हो गया। बाबापुर में खान लतीफ खान का ताज़ियती जलसा, कायदीन और सहाफियों का खिताब। अब खबरें तफसील से। डिप्टी मेयर मोहम्मद इदरीस खान एक बेलोस व हमदर्द कायद है। हर हसास व संगीन हालत में वो अवामी खिदमत के लिए सरगर्म नजर आते हैं। इनकी खिदमत नाकाबिले फरामोश है। निज़ाम कॉलोनी निज़ामाबाद के अफराद का एहसास। उन्होंने डिप्टी मेयर मोहम्मद इदरीस खान की गुलपोशी और शॉलपोशी करते हुए उन्हें तहनीत पेश की। निजाम कॉलोनी से ताल्लुक रखने वाले मोहम्मद मुश्ताक और इनके साथियों ने डिप्टी मेयर मोहम्मद इदरीस खान के दफ्तर पहुंचकर इनकी शॉलपोशी और गुलपोशी करते हुए इनकी बेलोस खिदमत का एतराफ़ किया। मोहम्मद मुश्ताक ने बताया कि डिप्टी मेयर मोहम्मद इदरीस खान एक हमदर्द कायद है। लॉकडाउन के मौके पर हालात इंतहाई संगीन हो चुके थे। लोग बेरोजगारी और फाका कशी का शिकार थे। हालात इंतहाई संगीन थे, हर शख्स परेशान हाल था। इन संगीन हालात में डिप्टी मेयर मोहम्मद इदरीस खान ने फराख दिलाना रोल अंजाम दिया। उन्होंने पकवान करवा कर रोजाना कई मकानों को खाना भिजवाया और शहर के कई इलाकों में हजारों की तादाद में राशन किट्स तकसीम करते हुए आवाम की बरवक्त मदद की और आज भी वो हर मसले पर अपनी नुमाइंदगी करते हुए अवामी मसाइल की भरपूर यकसुई करवा रहे हैं। सेक्रेटेरिएट की शहीद मसाजिद की असरनो उसी मुकाम पर तामीर अमल में लाई जाए। कुल जमाती मजहबी कायदीन का हुकूमत से दो टोक मुतालिबा। वाज़ेह रहे कि सेक्रेटेरिएट में नए कॉम्प्लेक्स की तामीर के लिए इन मसाजिद को शहीद किया गया। रियासती हुकूमत ने सेक्रेटेरिएट में एक नए कॉम्प्लेक्स की तामीर का फैसला लिया और इस फैसले को अमली जामा पहनाने के लिए पुरानी इमारतों को मुनहद्दिम कर दिया। इस इनेदामी कार्रवाई के दौरान दो मसाजिद को भी रातों रात शहीद कर दिया गया, जिसकी वजह से मुस्लिम तबके में बरहमी और बेचैनी पैदा हो चुकी है और हर हल्के से इस बात का शिद्दत से मुतालिबा किया जा रहा है कि इन शहीद की गई मसाजिद की असरनो उन्हीं मुकामत पर तामीर की जाए। इस सिलसिले में आज जमीयतुल उलमा निजामाबाद के सदर हाफिज मोहम्मद लईक खान ने एक इजलास मुनक्किद किया, जिसमें तमाम मकातिब फिक्र की रहनुमा शख्सियतों ने शिरकत की। अहले हदीस की नुमाइंदगी मोहम्मद अब्दुल वाजिद अमीर ज़िले जमात अहले हदीस ने की, जबकि जमात इस्लामी की नुमाइंदा शख्सियत के तौर पर अहमद अब्दुल अजीम ने शिरकत की और अहले सुन्नत वल जमात की नुमाइंदगी मौलाना करीमुद्दीन कमाल ने की। जबकि दीगर अहम शुरका में एमएन बेग जायद रियासती जनरल सेक्रेटरी जमात इस्लामी, सैयद नजीब अली एडवोकेट, हाफिज अब्दुल हकीम जनरल सेक्रेटरी जिला जमीयतुल उलमा और मौलाना अजमतुल्लाह सईद के अलावा दीगर शामिल थे। इस मुश्तरका इजलास में तमामी नुमाइंदा शख्सियतों ने दो टोक अंदाज में रियासती वज़ीर आला केसीआर से मुतालिबा किया कि वह सेक्रेटेरिएट की शहीद मसाजिद की असरनो उसी मुकाम पर तामीर करवाए। इन कायदीन ने कहा कि जल्दी एहतजाजी लाहे अमल को तय किया जाएगा और हुकूमत से शदीद मुतालिबा किया जाएगा कि इन मसाजिद की फौरी तामीर के इक़दाम किए जाए। हमारा अपना ईमानी ये मौक़िफ़ है कि वहाँ पर मस्जिद थी और मस्जिद ही रहेगी। जिस तरह आया सूफिया मस्जिद को वहाँ के हुक्मरानों ने चर्च बना लिया था, एक वक्त आया कि एक मुजाहिदे मिल्लत हमारे अंदर पैदा हुए और वो फिर उस मस्जिद को आबाद किए। हमारा ईमान ये है कि एक वक्त आएगा कि जहाँ पर
آج موجودہ ظالم حکمران نے اس کا آغاز کیا ہے رام مندر کا. وہاں پر پھر انشاءاللہ ایک وقت آئے گا کہ وہاں پر مسجد ہوگی اور وہاں پر عبادات انشاءاللہ ایک نہ ایک دن ہوگی. اور اسی طرح یہ جو سیکریٹریٹ کی 2 مساجد ہے اس کے اوپر ہم سختی سے مطالبہ کرتے ہیں حکومت تلنگانہ سے کہ دوبارہ وہیں پر اس کو تعمیر کیا جائے. بصورت دیگر ہم ہر طریقہ کار کا احتجاج منظم کریں گے. اور اب تک ہم ایسا سمجھتے ہیں کہ ریاستی اور مرکزی حکومت اس وبا کی آڑ میں بہت سے کام انجام دے رہے ہیں. کہیں ایسا نہ ہو کہ آپ اللہ کے گھروں کے ساتھ یہ معاملہ کیے. دیکھیے نرسمہا راؤ کا کیا حال ہوا آخر میں. کہیں آپ کو ایسا برا انجام بھگتنے کی نوبت نہ آئے. اس لیے ہم یہ کہتے ہیں کہ وبا کی آڑ میں اگر آپ یہ کریں گے اللہ نہ کرے کہ آپ خود اس وبا کی لپیٹ میں آ جائے. اس لیے ہمارا مطالبہ یہ ہے کہ وہ 2 مساجد دوبارہ اسی جگہ پر تعمیر کیا جائے. اس سے ہٹ کر ہم کسی طرح کی صلح کے اس معاملے میں کمپرمائز کے لیے ہم کسی طریقے کے لیے تیار نہیں ہیں. جو 2 مساجد کو منہدم کیا گیا ہے انتہا سے زیادہ یہ غلط اقدام ہے. اسلامی نقطۂ نظر کے لحاظ سے، مسائل کے لحاظ سے، شریعت کے لحاظ سے پوری دنیا کے علماء، پوری دنیا کے مسلمان مل کر کے بھی کسی مسجد کے انہدام کا مشورہ نہیں دے سکتے. ان کی کسی صورت میں بھی یہ استطاعت ہی نہیں ہے کہ اللہ کے گھر کو ڈھانے کا ساری دنیا کے مسلمان متحد ہو کر کے بھی فیصلہ کریں. اللہ ہے کہ جدید تعمیر کی جانا ہے، اس کو پھر اچھی طرح سے بنایا جانا ہے. کس نیت سے ڈھاکیں ہیں تو ڈھا سکتے ہیں، لیکن مستقل طور سے وہاں ڈھا کر کے کوئی آفس بنائی جائے یا کوئی اور کام کے لیے اس جگہ کو لیا جائے. ساری دنیا کے علماء اور ساری دنیا کے مسلمان مل کر کے بھی یہ نہیں کر سکتے. ان کی استطاعت اور طاقت و قوت ہے گی تو جا کے کوئی اور کرے. ایک بات یہ ہے. دوسری بات یہ کہ جو ہے ایک مرتبہ مسجد کی نیت سے کہیں کوئی تعمیر کی جاتی ہے اور تعمیر کی گئی ہے اور اس کے اندر نمازیں ادا کی جا رہی ہیں تو پھر اسی جگہ کوئی دوسرے کام کے لیے اس جگہ کو استعمال نہیں کیا جا سکتا. قیامت تک کے لیے وہ جگہ مسجد ہی رہے گی. سیکریٹریٹ کی 2 مسجدیں جو شہید کی گئیں وہ انتہائی غلط فیصلہ اور غلط کام ہے کہ چاہے وہ مشورے کے بعد ہو، کسی مسلمانوں سے مشورے کے بعد ہو یا حکومت کے ذمہ داروں سے مشورے کے بعد ہو، جس بھی حیثیت سے ہو، لیکن مسجدوں کا شہید کیا جانا بہت غلط عمل ہے، غلط کام ہے. اسی لیے پورے اسٹیٹ کے اور پورے ہندوستان کے مسلمان اس بات سے ناراض ہیں کہ کسی بھی وجہ سے ہو لیکن 2 مسجدیں شہید کی گئیں. شہید نہیں کیا جانا چاہیے تھا لیکن شہید ہوئی ہیں. لیکن KCR صاحب، CM صاحب نے وعدہ کیا ہے کہ ہم مسجد بنائیں گے. ہم یہ مطالبہ کر رہے ہیں کہ جس جگہ 2 مسجدیں تھیں اسی جگہ وہ دونوں مسجدیں تعمیر ہونا چاہیے تاکہ وہ مسجدوں کی جگہ جو ہمیشہ ایک مسجد قرار دی گئی انشاءاللہ الذی قیامت تک رہے، مسجد ہی رہے اور وہاں اللہ کی عبادت ہوتی رہے. دوسری چیزوں کو وہاں قبول اور برداشت نہیں کیا جائے گا. KCR صاحب نے PV نرسمہا راؤ سابق وزیر اعظم کے 7 سالہ تقریب کا اعلان کیا اور لوگ یہ کہہ رہے ہیں کہ 7 سالہ تقریب کے اعلان کے بعد مسجدوں کا شہید کیا جانا گویا ان کو خراج عقیدت ہے اور یہ اتنا بڑا ان کو نقصان ہے. اور ہم مشورہ دے رہے ہیں کہ آپ اپنے آپ کو نقصان سے بچائیے، اپنی پارٹی کو نقصان سے بچائیے. آپ فوری اسی مقام پر مسجد بنا کر یہ ثابت کیجئے کہ میں سیکولر ہوں، سیکولر تھا، سیکولر رہوں گا. اور آپ واقعی آپ نے سیکولرزم کے کام کیے ہیں، خاص طور پر مسلمانوں کی تائید میں اور مسلمانوں کی بہتری کے لیے جو اسکیمات آپ نے بنائے ہم سارے مسلمانوں نے بہت زیادہ تعریف کی. مساجد کے لیے جو مساجد کو شہید کیا گیا ہے اس کو دوبارہ وہاں پر تعمیر جلد سے جلد ہونے کے لیے اور منسٹر صاحب سے مطالبہ کر رہے ہیں کہ وہاں پر جلدی سے جلدی مسجد بنائی جائے اور وہاں پر عبادت شروع کی جائے. حالیہ سیکریٹریٹ کو توڑ کر نئی تعمیر کا جو منصوبہ ہمارے CM صاحب نے بنایا ہے، وہاں جو مساجد موجود تھی، منادر موجود تھے، اس کو بھی انہوں نے شہید کر دیا تھا. لیکن ابھی تک ان کے پاس سے یہ اعلان نہیں ہوا ہے کہ وہاں کی جو مساجد ہیں اس کو دوبارہ اسی مقام پر تعمیر کیا جائے گا. اس کی وجہ سے پورے ریاست تلنگانہ کے مسلمانوں کے اندر تشویش کی لہر دوڑ گئی.
اور ریاستی سطح کے ہمارے جتنے مسلمانوں کے ذمہ داران ہیں انہوں نے اپنے بیانات کے اندر بھی اپنے اجلاسوں کے اندر بھی یہ بات سی ایم صاحب پر اچھی طرح واضح کی کہ بہرحال مسجد کا مسئلہ بڑا سنگین مسئلہ ہے اور انہیں چاہیے کہ اپنے اس سیکولر کردار کو برقرار رکھنے کے لیے وہ فوراً اس بات کا اعلان کریں کہ سیکریٹریٹ کی دیگر عمارات کی تعمیر کے ساتھ ساتھ اسی مقامات پر مسجدیں تعمیر کی جائیں گی۔ اس کے لیے مسلمان منتظر ہیں۔ ہم مطالبہ کرتے ہیں کہ وہ جلد سے جلد مسلمانوں کے میں پھیلی ہوئی اس تشویش کو ختم کرتے ہوئے دوبارہ اسی مقام پر مسجد کی تعمیر کا وہ جلد اعلان کریں۔ سیکریٹریٹ کی تعمیر نو کے لیے حیدرآباد میں سیکریٹریٹ میں موجود دونوں مساجد کی شہادت انتہائی گھناؤنا اور قابل مذمت اقدام ہے، اور اس واقعے نے مسلمانوں کے اندر انتہائی تشویش کی لہر پیدا کر دی ہے، اور چیف منسٹر جو سیکولرزم کے علمبردار اور دعوے دار کے طور پر مسلمانوں کے اندر اپنی ایک شناخت رکھتے ہیں، ان کے بارے میں آج تک جب پورے مسلمان اس بات کا مطالبہ تلنگانہ کے کر رہے ہیں کہ جن مقامات پر مساجد کو شہید کیا گیا انہی مقامات پر دوبارہ مساجد کی تعمیر عمل میں لائی جائے، وہ اس سلسلے میں واضح بیان دیں۔ آج 2 دن پہلے کابینہ کی منظوری کے بعد نئے سیکریٹریٹ کا مجوزہ نقشہ سامنے آیا، لیکن اس میں اس بات کی وضاحت نہیں کی گئی کہ یہ مسجدیں کہاں پر تعمیر ہوں گی اور یہ مسجدیں کتنے دن میں تعمیر ہوگی، اور اس طرح حکومت جس طرح سے تجاہل عارفانہ سے کام لے رہی ہے اس سے مسلمانوں کے اندر بے چینی پھیل گئی ہے۔ جس مقام پر مسجد تھی وہ تا قیامت مسجد رہے گی، وہ اللہ کا گھر ہے، اس کے اندر کسی قسم کا رد و بدل نہیں ہو سکتا۔ اسی لیے ہمارا مطالبہ ہے کہ جن مقامات پر مسجد تھی وہیں پہ انہی مقامات پر دوبارہ مسجد کی تعمیر کا فوری طور پر آغاز عمل میں لایا جائے۔ کہ انہوں نے ہم کو تو پہلے یہ بتایا کہ میں سیکولر ہوں اور سارے مسلمان آپ کے سیکولرزم کو دیکھ کر آپ نے جو ہمارے کو مراعات دی ہیں ان تمام کو مد نظر رکھتے ہوئے آپ کا بھرپور ساتھ دیتے ہوئے دوسری میعاد میں آپ کو کامیاب کیا، اور ماشاءاللہ ہر طرف سے مسلمان آپ کا ساتھ دیتے رہے، لیکن آپ نے جو خاموشی سے ہمارے ساتھ جو یعنی دھوکہ دیا ہے، میں تو اس کو دھوکہ ہی کہوں گا، اس لیے کہ سب سے اہم چیز ہمارے لیے ہمارا مذہب ہے اور ہماری مساجد اللہ کے جو گھر ہیں وہ ہمارے لیے سب سے زیادہ قیمتی مقدس چیزیں ہیں۔ ابھی بھائی صاحب نے کہا کہ ائمہ اور مؤذنین جو اعزازیہ حکومت کی جانب سے لے رہے ہیں اس کو واپس کریں، تو ہم کہتے ہیں کہ وہ اعزازیہ کے لیے چیف منسٹر صاحب نے رہنمائی کی ہے، وہ اصل چیز تو وہ ہماری اپنی ہے، ہماری اپنی پراپرٹیاں۔ اب تک کی حکومتوں نے بہت ساری اوقاف بورڈ کی یعنی پراپرٹیوں کو غلط لوگوں کے حوالے کیا، وہ پراپرٹیوں کا تو اصل مسلمان مستحق ہے۔ اب یہ سی ایم صاحب کی کچھ رہنمائی سے اوقاف بورڈ کی طرف سے جو اعزازیہ مل رہا ہے، اگر واقعی یہ اعزازیہ بھی ہم یعنی چھوڑ سکتے ہیں، لیکن یہ کوئی اس میں سمجھتا ہوں کہ وہ اس سے مسئلہ حل نہیں کریں گے۔ جس جگہ مسجد شہید کی گئی ہے دوبارہ اسی جگہ تعمیر کی جائے۔ اب تک چیف منسٹر صاحب جو مسلمانوں کے بہت سے کاموں کے اندر بہت سی اسکیمات نکالے ہیں اور مسلمانوں کو فائدہ پہنچائے ہیں، کیا ان کا یہ فائدہ پہنچانا یا مسلمانوں کو جو بہت سی چیزوں کی راحت دینا یہ مقصد تھا کیا کہ مسلمانوں کو اپنے ہموار کر لے کے مسجدوں کے اوپر حملہ کریں گے؟ کیا یہ مقصد تھا؟ اب تک جو چیف منسٹر صاحب جو مسلمانوں کو اسکیمات دیتے رہے، کیا ان کا اس کے پیچھے یہ مقصد تھا کہ یہ مسجدیں ہم ان کو مسلمانوں کا ہم خیال کر رہے کہ بعد میں ان کے ساتھ ایسا دھوکہ دیں گے اور اس طریقے کے بدسلوکی کا معاملہ کیا جائے گا؟ تو یہ مناسب نہیں ہے۔ ہم گزارش کرتے ہیں حکومت سے، چیف منسٹر صاحب سے، کہ اسی مقام پر دوبارہ مسجدیں تعمیر کی جائیں۔ ایک عظیم سانحہ اردو دا حلقے کے لیے ایک ناقابل تلافی نقصان۔ اردو کا ایک مجاہد اب اس دنیا میں نہیں رہا۔ اردو روزنامہ منصف
اور منصف ٹی وی کے مدیر جناب خان لطیف خان اب اس فانی دنیا سے ترک تعلق کرتے ہوئے اپنے خالق حقیقی سے جا ملے۔ 6 اگست کو ایک افسوسناک خبر ملی کہ محب اردو جناب خان لطیف خان نے اس فانی دنیا سے ترک تعلق کر لیا اور اپنے خالق حقیقی سے جا ملے۔ یہ خبر انتہائی افسوس ہی نہیں تھی بلکہ ساتھ ہی دل شخ کر دینے والی تھی۔ امریکہ میں صاحب ثروت کہلانے والے خان لطیف خان کو اردو کی محبت نے اکسایا تو انہوں نے ربع صدی قبل حیدرآباد کے ایک اخبار منصف کو خریدا اور اس کو انتہائی آراستہ کرتے ہوئے اردو کا پہلا رنگین روزنامہ شائع کرنے کا اعزاز حاصل کیا۔ اس طرح انہوں نے اردو صحافت کو ایک نئی جہت و وقار فراہم کیا۔ ان کی اردو سے دلی محبت اور لگاؤ کا اندازہ اسی بات سے لگایا جا سکتا ہے کہ بے شمار اندیشوں اور وسوسوں کے باوجود انہوں نے منصف ٹی وی کا آغاز کیا اور بھاری خساروں کا سامنا کرتے ہوئے ایک اردو چینل کی بنیاد ڈالی۔ آج منصف ٹی وی اردو کے ایک باوقار چینل کے روپ میں جانا جاتا ہے۔ افسوس کہ آج ہم اس محب اردو شخصیت سے محروم ہو چکے ہیں۔ اردو کے لیے ان کی محبت اور جدوجہد کو شاید ہی کبھی فراموش کیا جا سکتا ہے۔ خان لطیف خان اب دنیا سے رخصت ہو چکے ہیں لیکن وہ اردو دا حلقے میں ہمیشہ ہی زندہ رہیں گے۔ ہم دعا گو کہ اللہ مرحوم خان لطیف خان کو جنت الفردوس میں جگہ عنایت فرمائے، ان کے درجات کو بلند فرمائے اور ان کے لواحقین کو صبر جمیل عطا فرمائے، آمین ثم آمین۔ عوام ٹی وی ان کی موت کو اپنا ذاتی نقصان سمجھتا ہے اور اپنے گہرے دکھ کا اظہار کرتا ہے۔ خان لطیف خان کی موت اردو اور ملت کا عظیم خسارہ۔ ان کی موت سے اردو صحافت میں ایک زبردست خلا پیدا ہو گیا جس کا پر ہونا فی الحال ممکن نہیں۔ بھیمگل منڈل کے موضع بابا پور میں تعزیتی اجلاس سے خطاب کرتے ہوئے مقررین نے اپنے احساسات کا اظہار کیا۔ تلنگانہ اردو ورکنگ جرنلسٹ یونین کی جانب سے روزنامہ منصف کے چیف ایڈیٹر خان لطیف خان کے سانحہ ارتحال پر بابا پور مسلم کمیونٹی ہال میں تعزیتی جلسے کا انعقاد عمل میں آیا۔ اس پروگرام کا آغاز تلاوت قرآن حکیم سے ہوا۔ اس پروگرام کی کارروائی یونین کے نائب صدر محمد عبد المصور نے چلائی۔ انہوں نے کہا کہ خان لطیف خان کی موت اردو صحافت اور ملت کا عظیم خسارہ ہے۔ انہوں نے بتایا کہ خان لطیف خان کا تعلق افغان یوسف زئی قبیلے سے ہے۔ آصف جاہ ششم نے ان کے جد اعلیٰ خان محمد خان کو حیدرآباد بلایا تھا اور فلک نما کی سیکورٹی کی ذمہ داری حوالے کی تھی۔ یہ سلسلہ چلتا رہا اور پھر گل محمد خان کے چوتھے فرزند خان لطیف خان کا بچپن حیدرآباد کے پرانے شہر میں گزرا۔ وہ عثمانیہ یونیورسٹی کے طالب علم رہے اور پھر امریکہ روانہ ہو گئے اور وہاں MBA کی ڈگری حاصل کی اور کاروبار شروع کیا اور پھر ایک ممتاز صنعت کار بن کر ابھرے۔ اس اجلاس سے مشتاق حسین اسلم، عبد الوحید امیر مقامی جماعت اسلامی بھیمگل، محمد عتیق سرپنچ بھیمگل، اسماعیل زبی اور دیگر نے مخاطب کیا۔ اس اجلاس میں محمد عبد الرفیق روزنامہ منصف، محمد شکیل نمائندہ نظام آباد مارننگ ٹائمز، نمائندہ منصف آرمور و نائب صدر TUWJU محمد صادق کے علاوہ عظمت اللہ معاون رکن بلدیہ بھیمگل محمد عبد المقید، نمائندہ عوام ٹی وی بھی شریک تھے۔ مرکزی اور ریاستی حکومتوں نے نوجوانوں کو جھانسا دیا اور اقتدار پر فائز ہو گئے۔ نوجوان آج بھی بے روزگاری کا شکار ہے اور حکومتیں اقتدار کا مزہ لوٹ رہی ہے۔ نیشنل یوتھ کانگریس کی یوم تشکیل کے موقع پر طاہر بن حمدان کا بیان۔ انہوں نے سوال کیا کہ ہر سال 1 لاکھ ملازمت کا وعدہ آخر کیا ہوگا؟ مرکزی اور ریاستی حکومتیں نوجوانوں کو جھوٹے دلاسے دے کر اور جھانسا دے کر اقتدار حاصل کر کے نوجوانوں کو فراموش کر دیا۔ ریاستی وزیر اعلیٰ KCR نے اقتدار پر آنے سے قبل ہر سال 1 لاکھ بے روزگار نوجوانوں کو سرکاری نوکریاں فراہم کرنے کا تیقن دیا تھا، لیکن حکومت کا یہ وعدہ ابھی تک بھی پورا نہیں کیا گیا۔ نیشنل یوتھ کانگریس کی یوم تشکیل کے موقع پر منائے جانے کے موقع پر سابق صدر ضلع کانگریس طاہر بن حمدان نے بات کرتے ہوئے کہا کہ آج نوجوان بے روزگاری کا شکار ہے۔ انہوں نے مطالبہ کیا کہ نوجوانوں کو حکومت بے روزگاری اعلانس جاری کرتے ہوئے انہیں جینے کے اسباب فراہم کرے، کیونکہ حکومت نے ہر سال 1 لاکھ بے روزگار نوجوانوں کو روزگار فراہم کرنے کا وعدہ کیا تھا۔ نوجوان اب بھی اس وعدے کے وفا ہونے کے منتظر ہے۔ اب یہ نوجوان بے سہارا و مجبور ہے، جبکہ اقتدار پر فائز قائدین اقتدار کے مزے لوٹ رہے ہیں۔ طاہر بن حمدان نے عوام کو مشورہ دیا کہ جس طرح گاندھی جی نے کوئٹ انڈیا کا نعرہ لگاتے ہوئے انگریزوں کو ہندوستان چھوڑنے پر مجبور کر دیا، اسی طرح دیش کی عوام کورونا کو اس دیش سے نکالنے کے لیے مشترکہ جدوجہد کرے، سختی کے ساتھ سوشل ڈسٹینس کی پابندی کرے اور ماسک کا استعمال کرے اور کوئٹ کورونا کا نعرہ لگاتے ہوئے اس کورونا وبا کو ملک سے باہر کرنے میں اہم رول انجام دے۔ انہوں نے خواہش کی کہ جو افراد اس وبا کے بارے میں لا علم ہیں، ان کو اس وبا کی سنگینی و سفاکی سے آگاہ کرے۔
మహాత్మా గాంధీ గారు దేశానికి స్వాతంత్రం తీసుకురావడానికి స్వాతంత్రోద్యమంలో 9వ ఆగస్టుకు ఒక ప్రత్యేకత ఉండడం వల్ల దేశవ్యాప్తంగా 9వ ఆగస్టును యువజన దినోత్సవంగా జరుపుకోవడం మన దేశంలో ఆనవాయితీగా వస్తుంది. 9వ ఆగస్టును దేశంలో యూత్ కాంగ్రెస్ ఒక ఉద్యమంగా తీసుకొని యువకులకు ఈ దేశంలో ప్రజాస్వామ్యం రావడానికి ఆ రోజు వాళ్ళ పాత్ర యువజన కాంగ్రెస్ ఆధ్వర్యాన చేయడం జరుగుతుంది. नाज़रीन अब लेते एक छोटा सा वक्फा. गोल्डन जुबली जूनियर कॉलेज फॉर गर्ल्स निजामाबाद, जो आपके बच्चों के ताबनाक मुस्तकबिल का ज़ामिन, क्योंकि शानदार नताइज और सुनहरा मुस्तकबिल ही हमारा अव्वलीन मकसद है. गोल्डन जुबली जूनियर कॉलेज अब एक नए इंतजामिया के साथ अपनी खिदमत के लिए तैयार है. ये इंतजामिया शानदार तालीमी तजुर्बा रखता है. इस इंतजामिया के तहत कई तालीमी इदारे चलाए जाते हैं, जिनमें स्टैंडर्ड जूनियर कॉलेज फॉर गर्ल्स बोधन, आयशा कॉलेज ऑफ एजुकेशन निजामाबाद और श्री विजया साई डिग्री कॉलेज बराए तालिबात बोधन शामिल है. इस इंतजामिया के तहत चलने वाले स्टैंडर्ड जूनियर कॉलेज फॉर गर्ल्स बोधन की तालिबात ने रियासती सतह पर इस साल टॉप किया है और रियासत में पहला मुकाम हासिल किया है. तो फिर इसी तजुर्बेकार इंतजामिया के साथ चलाए जाने वाले गोल्डन जुबली जूनियर कॉलेज फॉर गर्ल्स किला रोड निजामाबाद में अपने बच्चों का दाखिला करवाए, जहां काबिल व तजुर्बेकार लेक्चरर्स खिदमत अंजाम देते हैं. यहाँ तालिबात को मजहबी माहौल और तहफ़्फ़ुज़ फराहम किया जाता है और उम्दा नज़्म नफ्स और कोचिंग की सहूलत हासिल है. तो फिर देर न कीजिए और अपने बच्चों का फौरी दाखिला करवाए. पता याद रखिए, गोल्डन जुबली जूनियर कॉलेज फॉर गर्ल्स किला रोड निजामाबाद. मजीद तफसीलात के लिए रब पैदा करें 9949339008. बेहतरीन इलाज के लिए जिले का सबसे मुनफरिद मरकज आशीर्वाद हॉस्पिटल. जी हाँ, आशीर्वाद हॉस्पिटल, जहां पर तजुर्बेकार व माहिर डॉक्टर हमवक्त खिदमत पर मौजूद रहते हैं. सीना बिलखुसूस फेफड़ों के आरज़े में मुब्तला मरीजों के लिए खुशखबरी. टीबी, अस्थमा और सीओपीडी के अलावा दीगर अमराज में मुब्तला परेशान लोगों के लिए डॉक्टर सैयद उमर अहमद MBBS MD पल्मोनरी मेडिसिन के माहिर डॉक्टर की यहाँ खिदमत हासिल है. डॉक्टर सैयद उमर अहमद जिले के चंदमशहूर डॉक्टर्स में शुमार किए जाते हैं. इनसे रब्त पैदा करते हुए इलाज करवाया जा सकता है. इसके अलावा डॉक्टर प्रशांत कर्दोकर MT नजरजन सर्जन और खवातीन के अमराज की माहिर डॉक्टर अरुणा कर्दोकर MBBS DGO की खिदमत से इस्तेफादा किया जा सकता है. हमारा पता नोट फरमाए, आशीर्वाद हॉस्पिटल, जिला कोऑपरेटिव बैंक के सामने वाली गली में, सरस्वती नगर रोड नंबर 2 निजामाबाद. सेल फोन नंबर 9515511633 और 8801029215 या फिर लैंडलाइन नंबर 08462252322 और 220322 पर रब्त पैदा करें. एक और खुशखबरी, आशीर्वाद हॉस्पिटल में पल्स और पिस्टोला का शर्तिया इलाज मौजूद है. जिले निजामाबाद में पहली बार पेट और इजाबत से मुताल्लिक जुमला इमराज के शर्तिया इलाज के लिए फौरी रब्त पैदा करें. खुसूसी बात यह है कि आशीर्वाद हॉस्पिटल में लेजर के जरिए इलाज किया जाता है. खमर कैटरिंग, जो बहुत ही मुख्तसर से अरसे में बेपनाह मकबूलियत और एतमाद हासिल कर चुकी है. 50 अफराद से लेकर 5000 अफराद तक की दावत का शान शाह एहतमाम किया जाता है. हम अक़साम के पकवान बनाने वाले माहिर बर्तियों की खिदमत हासिल है. खूबसूरत व आरास्ता डाइनिंग टेबल्स पर पुरतकल्लुफ जायकेदार खाने ऐसे के आपका दिल झूम उठे और आप बेसाख्ता कहने लगे कि जायकेदार खाने बस खमर कैटरिंग के. तो फिर अपनी तकरीबात की मुकम्मल जिम्मेदारी मैं फंक्शन हॉल की बुकिंग, डेकोरेशन, वेटर्स और तमाम जिम्मेदारियों से आप बिल्कुल बेफिक्र होकर अपनी खुशियों को दोबाला कर सकते हैं. तो फिर हासिल कीजिए खमर कैटरिंग की बाएतमाद खिदमत. डायल कीजिए सेल फोन नंबर 8074699279 या 8099897774 और रब पैदा करें प्रोपराइटर अब्दुल वासिर से. याद रखिए, जायकेदार और म्यारी खानों के लिए सिर्फ और सिर्फ खमर कैटरिंग. वक्फे के बाद फिर से आपका इस्तकबाल है.
आशा वर्कर्स और आंगनवाड़ी टीचर्स सर्वे करें और इस बात का पता लगाए कि कहीं कोई कोरोना से मुतासरा अफराद तो नहीं है। अगर है तो इसकी इत्तला फौरी मंडल ऑफिस को दे। नवी पेट में एक अहम इजलास के दौरान तहसीलदार और एमपीडीओ की आशा वर्कर्स और आंगनवाड़ी टीचर्स को हिदायत। जिले कलेक्टर की हिदायत पर नवीपेट मंडल की आशा वर्कर्स और आंगनवाड़ी टीचर्स का एक अहम इजलास तलब किया गया। इस इजलास में तहसीलदार लता के अलावा एमपीडीओ साजिद अली, डॉक्टर देवेंद्र ने शिरकत की। इस इजलास में आशा वर्कर्स और आंगनवाड़ी टीचर्स को हिदायत दी गई कि वो घर घर जाकर सर्वे करें और ये देखें कि कहीं कोई कोरोना से मुतासिर मरीज तो नहीं है, और साथ ही अवाम को कोरोना से मुतालिक शौर बेदारी करे और बताए कि ये वबा इंतहाई खौफनाक है, तसाहुल या लापरवाही जानलेवा साबित हो सकती है। इसके असरात से मुतालिक अवाम को आगाह किया और बताया कि ऐसे असरात के हामिल अफराद नजर आए तो इसकी इत्तला फौरी मुतालिका महकमे जात को दे। आशा वर्कर्स और आंगनवाड़ी टीचर्स को हिदायत दी गई कि वो इस सर्वे के मौके पर रिपोर्ट तैयार करें और उसको मंडल ऑफिस में जमा करवाए। इस इजलास में तिब्बी अमले के लोग भी शरीक थे। MRPS के कौमी सदर मंदा कृष्णा मादेगा की कामयाब जदोजहद पर उस वक्त के वजीर आला YSR ने आरोग्यश्री स्कीम का आगाज आज के दिन ही किया था, लिहाजा आज गरीबों के लिए की गई जदोजहद की कामयाबी का दिन है। MRPS जिला सदर का बयान, उन्होंने पार्टी झंडा लहराया। रंजल मंडल के मौजे कलियापुर में आरोग्यश्री स्कीम के लिए की गई जदोजहद को यादगार के तौर पर आज MRPS कायदीन ने पार्टी परचम लहराया और जश्न मनाया। रंजल मंडल के मौजे कलियापुर में MRPS के सदर के मोहन ने बताया कि आज का दिन MRPS की जदोजहद की कामयाबी का दिन है। इस मौके पर जिला MRPS सदर डी सुरेश ने बताया कि 7 अगस्त 2007 में MRPS के कौमी सदर मंदा कृष्णा मादेगा ने दिल के मरीजों के लिए मुफ्त इलाज व ऑपरेशन की सहूलत फ्राहम करने रियासती हुकूमत से मुतालबा किया था, जिस पर उस वक्त के वज़ीर आला YS राजशेखर रेड्डी ने इस मुतालबे को संजीदगी से लिया और गरीब आवाम के लिए आरोग्यश्री स्कीम का आगाज किया और कई अमराज के इलाज की गरीबों को सहूलत फ्राहम की। इस तरह वजीफे की रकम में इजाफे की मांग को भी हुकूमत ने संजीदगी से लिया और वजीफे की रकम में भी भारी इजाफा किया गया। आज गरीब अफराद को 6 किलो चावल मिलते हैं। माजूरों और ज़ईफों और बेवाओं को इजाफी वजीफा मिलता है, तो इसका मुकम्मल सेहरा मंदा कृष्णा मादिगा के सर जाता है। आज भी आरोग्यश्री स्कीम गरीबों के लिए बेहतरीन इलाज की जामिन है। इस प्रोग्राम में इनके हमरा MRPS जिला सेक्रेटरी लक्ष्मी, जनरल सेक्रेटरी B पोशट्टी के अलावा कायदीन बालाजी, P प्रवीण और दीगर शामिल थे। इस मौके पर MRPS के जिले सदर ने रियासती हुकूमत से मुतालबा किया कि कोरोना के इलाज को भी आरोग्यश्री स्कीम के दायरे में शामिल करे। उन्होंने कहा कि आज कई गरीब अफराद बेहतर इलाज न मिलने की वजह से फौत हो रहे हैं। अगर कॉर्पोरेट दवाखानों में गरीबों को आरोग्यश्री स्कीम के तहत इलाज मिले तो कई जिंदगियां बच सकती है। रेंजल मंडलम कल्यापुर ग्रामंलो మరి MRPS 26వ వార్షికోత్సవాన్ని పురస్కరించుకొని జెండావిష్కరణ కార్యక్రమము, అదేవిధంగా ఈరోజు ఆగస్టు 7న ఆరోగ్యశ్రీ స్ఫూర్తిదాత మందకృష్ణ మాది గారి ఆదేశాల మేరకు ఈరోజు మరి ఈ యొక్క పథకానికి MRPS ఉద్యమమే నాంది అని తెలియజేయడం కోసము మరి శోభన్ అనే బాలుడి యొక్క ఉద్యమంలో బాలుడి యొక్క మరణాన్ని స్ఫూర్తిగా తీసుకుంటూ స్మరించుకుంటూ ఆగస్టు 7న కేక్ కడియేస్తూ మరి శోభన్ యొక్క మరణము వృధాగా పోకూడదు, ఈ సమాజంలో शीरखोर बच्चों को 6 माह तक मां का दूध जरूर पिलाए, इससे बच्चा 256 अमराज से महफूज रहता है और चुस्त व तवन्ना बनता है। मां का दूध बच्चों की सेहत का जामिन के उन्वान से खुसूसी मुहिम आंगनवाड़ी टीचर्स ने घर घर जाकर ख्वातीन में शौर बेदारी की। नंदीपेट मंडल के ICDS आंगनवाड़ी टीचर्स के जेर क़यादत घर घर पहुंचकर शीरखोर बच्चों के लिए मां का दूध ही उनकी सेहत के लिए मुफीद होता है का प्रोग्राम अमल में लाया गया। इस प्रोग्राम में सुपरवाइजर वानी ने बात करते हुए बताया कि छोटे बच्चों के लिए उनकी मां का दूध ही मुफीद होता है। बच्चों को उनकी मां का दूध उनकी बढ़ती हुई उम्र में अच्छी सेहत के लिए अच्छा होता है और उनकी जहनी सलाहियतों को बढ़ाने में मददगार साबित होता है और 256 बीमारियों से महफूज रखता है। शीरखोर बच्चों के लिए दिल की कमजोरियों, आंतों की शिकायत को दूर करने की सबसे अच्छी ग़िज़ा है। 6 महीने की उम्र तक बच्चों को सिर्फ मां का दूध ही पिलाए। 1 अगस्त से लेकर 7 अगस्त तक मां का दूध बच्चों की सेहत का जामिन के उन्वान से प्रोग्राम मुनक़िद किए जाएंगे।
इस प्रोग्राम में आंगनवाड़ी टीचर्स और ख्वातीन ने हिस्सा लिया। कोरोना वबा की रोकथाम के लिए लॉकडाउन नाफिज किया गया था। इस दौरान खांगी स्कूल भी बंद किए गए थे। लॉकडाउन के अख्तिताम के बाद अब भी स्कूल्स बंद है और खांगी टीचर्स बेरोजगारी का शिकार है। नंदीपेट के मार्केट कमेटी डायरेक्टर ने इन टीचर्स में 6 माह के राशन की तकसीम की। कोरोना वबा ने पूरे मुल्क को उथल पुथल कर दिया। लोग एक दूसरे से दूर हो गए, माली हालात से परेशान हो गए। ऐसे नाजुक वक्त में कोई किसी का पुरसाने हाल नहीं। इन्हीं में से एक प्राइवेट टीचर्स भी है जिनकी कम आमदनी और छोटी जिंदगी, मसरूफियात ज्यादा, आमदनी कम। एक टीचर जो कई बच्चों को तालीम देते हुए कई बच्चों को नई राह बताता है, कई बच्चों की जिंदगियों को संवारने में अपनी जिंदगी लगा देता है, कई बच्चों को तालीम के जरिए आसमान की ऊंचाई तक ले जाता है और कामयाब तालिब इल्म को देखकर अपने बच्चों से ज्यादा खुशी महसूस करता है। मगर आज इस उस्ताद का कोई पुरसाने हाल नहीं। आज इस उस्ताद के ही रास्ते कोरोना वबा ने रोक दी। ऐसे में नंदीपेट में एएमसी मार्केट कमेटी डायरेक्टर ई लिंगम एक मददगार के तौर पर उभरे। मार्केट कमेटी डायरेक्टर ई लिंगम ने नंदीपेट के गीता कॉन्वेंट के प्राइवेट टीचरों में 6 महीने का राशन फराहम किया और इस मौके पर बात करते हुए बताया कि कोरोना वबा ने हर शख्स को, हर तिजारत को हर मैदान में पीछे ढकल दिया, जिससे आप लोग तो बहुत परेशान हैं। कुछ लोगों को तो कोई दूसरा रास्ता भी नहीं मिला, माली हालात से परेशान हुए, जिसका मुझे बेहद दुख है और आज तक भी स्कूल्स नहीं खुले हैं। इस मौके पर प्राइवेट टीचर भूमेश ने बात करते हुए एएमसी डायरेक्टर लिंगम का शुक्रिया अदा करते हुए बताया कि एक अरसे के बाद आपकी नजर और ख्याल हम तक खींच लाई, बहुत बड़ी खुशी की बात है। इस प्रोग्राम में गीता कॉन्वेंट टीचर्स और दूसरे प्राइवेट स्कूल के टीचर्स भी मौजूद थे। మన ప్రపంచవ్యాప్తంగా కరోనా మహమ్మారి వచ్చి ప్రపంచాన్ని గడగడలాడిస్తున్నటువంటి సమయంలో మరి గత 6 నెలల నుంచి అంటే లాక్డౌన్ అయినప్పటి నుంచి కూడా మరి అందరు నష్టపోయడం జరిగింది. కానీ అందరికంటే ఎక్కువగా నష్టపోయినటువంటిది మరి ప్రైవేట్ టీచర్స్. మరి ప్రైవేట్ టీచర్స్ చాలామంది కూడా ఈ కరోనా మహమ్మారి అనే రోగం వచ్చి మరి లాక్డౌన్ చేయడం వల్ల మరి ఈరోజు మరి ప్రైవేట్ టీచర్లకు ఒక పెద్ద ఉపాధిని అనేది కోల్పోవడం జరిగింది. ప్రైవేట్ స్కూల్ టీచర్లకు నిత్యావసర సరుకులు ఇవ్వడం జరిగింది. ఎందుకంటే గత మార్చి 22 నుంచి వాళ్ళు ఎన్నో కష్ట నష్టాలు భరిస్తున్నారు. వాళ్ళు ఏం కూలి పనికి లేక వేరే దగ్గరికి పోలేక వాళ్ళు టీచర్ ఎంప్లాయీ వారికి జీతాలు ఇవ్వలేక ఎన్నో కష్టాలతో ఉంటే వాళ్ళంతకు నా అంతకు ఉడతాభక్తి ఏదైనా సాధ్యమవుతుందా అనే ఉద్దేశంతోనే ఇది ఇవ్వడం జరిగింది. आखिर में देखेंगे हेडलाइंस एक बार फिर। सेक्रेटेरिएट के शहीद मसाजिद की असरनो इसी मुकाम पर तामीर की जाए। कुल जमाती कायदीन का रियासती हुकूमत से मुतालिबा। इन कायदीन ने बताया कि जल्दी एहतजाजी लाएअमल का ऐलान किया जाएगा। खान लतीफ खान चीफ एडिटर मुंसिफ की मौत, उर्दू और मिल्लत इस्लामिया का एक नाकाबिले तलाफी नुकसान। मारूफ सनतकार ने उर्दू अखबार और उर्दू चैनल के जरिए उर्दू की बेशबाक खिदमत अंजाम दी। मरकजी और रियासती हुकूमतों ने नौजवानों को सब्ज बाग दिखाए और इख्तिदार हासिल करके नौजवानों को फरामोश कर दिया। साबिक सदर जिला कांग्रेस ताहिर बिन हमदान का इल्जाम, उन्होंने बेरोजगारी अलाउंस देने का मुतालिबा किया। उर्दू और मुहिब्बा ने उर्दू का जबरदस्त खसारा, उर्दू दा हल्का एक मुहिब्बे उर्दू से महरूम हो गया। बाबापुर में खान लतीफ खान का ताज़ियती जलसा, कायदीन और सहाफियों का खिताब। खबरें इतनी ही, नई खबरों के साथ फिर मुलाकात करेंगे, तब तक के लिए दे इजाजत, अल्लाह हाफिज।